कर गे रहे हो धान? पाँव पर गे रहे हो। पाँव पर गे रहे? हाँ। कोन हे? ओला ते नहीं चिन्हे? अरे नहीं चिन्हों भाई। वो नहीं चिन्हे? माँ कसम मैं नहीं चिन्हे। अरे वो हो तो। कोन हे? तोर दाई डौका। कुछ भी बोलत हस। बिना चिन्हा मोर दाई डौका हे। या। नहीं हो? देख छन्नू। ओए। अरे चार समाज गंगा बैठे। हाँ, हाँ, हाँ। ओकर बीच में मोला बेइज्जती करना चाहत हस का? अरे भैया, तुम्हार बात के मतलब नहीं समझे। नहीं समझे यार। अरे हमर बुजुर्ग सियान मन काय कथे? का बोलथे? लइका भगवान के रूप होथे। अरे लइका भगवान के रूप होथे, होथे ना? हाँ जी। ओकर मन के तन मन बिल्कुल पवित्र होथे। पवित्र होथे। गंगा जल की तरह। हाँ जी। है? हाँ। अउ तोर हिसाब से भगवान ते कोन ला मानथस? मैं? हाँ। अरे मैं तो अपन भगवान प्रभु रामचंद्र जी ला मानथों मोर भाई। श्री रामचंद्र जी ला। अउ ओकर धर्म पत्नी कोन हे? ओकर धर्म पत्नी माँ जगत जननी सीता हे मोर भाई। सीता तोर का होई? सीता तो मोर माता हे मोर भैया। माता? अब माता के स्वामी तोर का होई? वो तो मोर पिता होइस भैया। मतलब तोर दाई के डौका। ओहो, वाकई में यार बहुत दिमाग वाला, शातिर दिमाग वाला भाई। तो कोन हे? ये ह मतलब मोर दाई के डौका हे। बिल्कुल। मतलब एकर मोला पाँव परना पड़ही। जाए, बिल्कुल पाँव परे रही। चल, चल, थोड़ा। हाँ। हाँ, मोर दाई के डौका। पाँव परत हँव पापा। डैडी, ए मोर पापा। ते का? दे ना 10 रुपया पैसा दे ना दादा। दे ना पाए। मत रिसा, मैं सांझ को एक पौवा मंगा दूंगा। नहीं। ये कहीं नहीं कहा जी। कहीं नहीं क्या है? हाँ। ओकर बेटी के दान होगिस होही। ओहो। सुनत हस छन्नू भैया। ओए। अरे धन धन हमारे भाग्य, धन धन हमारी किस्मत जी। हाँ। तो ऐसे मंच में हमला ये गांव के दर्शन करे बर मिले हे। मैं तो अहोभाग्य कथों मोर भाई। हाँ? अहोभाग्य कथों। सही बात हे दीदी हो, हमर मन के अहोभाग्य, तुमन मन के कुमकुम भाग्य। साथ निभाना साथिया, ये रिश्ता क्या कहलाता है। ए कोकिला, कोकिला बेन मोदी। मैं नहीं हूँ भाई। तू गोपी बहू से बर्तन मंजवाती है तू। आज तेरे को पोटा पोटी की ले जाए। कौन कोकिला बहू? हैं? हैं? कहाँ गोपी बहू आ गया? या, मैं तोला कोकिला कहत रहे। वाह रे कोकिला वाला। ते तो सज्जन सिंह हस। ओए! देख भाई, ओए! हमला ये सुग्घर मंच मिले हे। हाँ जी। है ना? तो सबसे पहले हाँ। ये गांव में आए हैं। आए हैं। अरे हमन तो परिचय वरिचय कुछ नहीं होय हे। हमला जान पहचान करना हे। पहचान कराना हे। सही बात हे भैया। चला, हाँ। मैं तोला जान पहचान करावत हूँ। चल करवा जी। बता। हाँ। अरे ये जम्मो झन बैठे ना ये दहा। हाँ। ये मन कोन हे जानथस? कोन हे जी? ये मन तो पिता हे मोर भाई। ये मन, हाँ। हाँ जी। अच्छा, अच्छा। चला। ये ती जम्मो झन दिखत ना? हाँ। वो करके जान ले। हाँ। वो मन जम्मो झन माता हे मोर भाई। माता हे? हाँ जी। अच्छा, ये लोग पीते हैं इसलिए ये लोग माते हैं। ए! कुछ भी बोला था, पीते माते, वो वाला नहीं है। कैसे? अरे सुनत हस। ओए। अरे मानबे त ना भाई। हाँ। ये मन ह शंकर भगवान के समान हे यार। ये मन, हाँ। हाँ जी। सांप वाला? हाँ, सांप वाला शंकर भगवान। अच्छा, अच्छा। अउ सुनत हस? हाँ। ये जाला मानबे ना? हाँ। त ये मन माँ पार्वती मोर भाई। ये मन, हाँ। हाँ जी। मानबे तब। मानबे तब। त ये मन पार्वती हे। हाँ। सलवार सूट वाली। वाह रे सलवार सूट वाली। अरे जेमन 16 सिंगार करे। हाँ। हाथ में टीका लगा हे, माथ में। अच्छा। अरे सिंदूर लगा हे। अच्छा। चूड़ी खनकावत बैठे ना। अच्छा। ओला दर्जा दे जाथे माँ पार्वती के मोर भाई। अच्छा, अच्छा। तो ये मन शंकर भगवान हे। हाँ जी। ये मन पार्वती हे। ये मन पार्वती मोर भाई। ये मन कोन हे टुर्रू बुचू मन? ये मन ला नहीं जाना? बता ना कोन हे, बता, बता। ये मन तो मुखिया हे। कोन हे? अरे ये कार्तिकेय। हाँ। अउ ये गणेश भगवान हे मोर भाई। हाँ। ये मन कार्तिक अउ गणेश हे? हाँ जी। अउ ओकर चूटी मुसवा खाल्हे में हे। ए, ए, चूटी मुसवा वाला। खाबे? चुरिस ने? ए, चुरिस ने। मुसवा ल खाए बर मर जात हे तू ह। खानदानी आदत हे। खानदानी आदत वाला। देख भाई, ओए। हमन ये जगह में आइन। आओ। मस्त जान पहचान होइस। हाँ जी। है ना? हाँ। अरे ये जगह में आइन तो अब हमला ये मंच के शोभा मान बढ़ाना हे भाई। हाँ भैया। है ना? हाँ। तो हमला माँ सरस्वती के स्तुति करे लागी मोर भाई। माँ सरस्वती ला सुस्की करे लागी। ए! सुस्की नहीं रे। हाँ। माँ सरस्वती के निवेदन करे लागी। हाँ, माँ सरस्वती घर के नींदे जाए लागी। ए! वैसे नहीं कहा तुम भाई। कैसे? अरे ये मंच ला शोभा बढ़ाना हे। हाँ, हाँ, हाँ। है ना? हाँ। अरे ये मंच ला हमला विराजमान करना हे। लेकिन ओकर से पहले ना, हाँ। हमला सबसे पहले जय बोलाए लागी गांव के। हाँ। अउ जो नवरात्रि के महीना में हाँ जी। माँ जगत जननी हे। हाँ। है ना? हाँ जी। विराजमान होए, ओकर जय बोला रहा है। बिल्कुल सही बात है भैया। बोले मात भवानी की, बोले दुर्गा मैया की, अरे ये गांव के शीतला दाई की। अरे काय करत हस तें हा? नो सिग्नल। नो सिग्नल। नहीं, जय बोला तो तें काय नो सिग्नल देथस? या, तोर बाप पुरखा जय बोला हे रे बेटा। ते बाप में मत जा। जय बोला। अच्छा, रहा दो। तोला आथे जय बोला बा? अरे जय कैसे बोलथे, मोला पूछ रे बाबू। ले तो देखो ना। अरे बड़े बड़े भागवत, हाँ। बड़े बड़े रामायण में मोला बलाथे। ओहो, तोला बलाथे। जय बोलाए बर। जय बोलाए बर। और 1 घंटा के कितने लेथे जानथस? कतना लेथस, कतना लेथस? 3000। ए! देखथस भैया, हैं? जय बोलाए बर बलाथे, समझ में आथे ये बठवाला। वो हम 3-3 हजार दे के बोलाही, हो नहीं सके यार वैसे। अरे जय कैसे बोलाथे देखत रहा। चल तो देखा। तोर क्वालिटी दीदी हो, माँ गो, जोहार करू छो गो। पाँव परसो मौसी, काकी, दीदी, मोर इज्जत ला राख दो, फुटानी के मारे कहि पारे। जोर से जय बोला दो, तुमन मन ला एक एक जोड़ी पैंट शर्ट फ्री। अब भैया मन, भलगे बिहनिया पैसा झन दो, उसन भागहू, लेकिन जोर से जयकारा लगा दो, मोर इज्जत के सवाल है। तुमन मन ला एक एक जोड़ी साया पोलखर फ्री। प्रेम से बोलो दुर्गा मैया की। Yes, yes. वाकई में भाई, तोर पास का खाटी दिमाग है यार। रिश्वत, रिश्वत बाबू। वाकई में। कैसे भैया हो तहु मन हा जी? हाँ? ये तो छाया पोलखर में तहु मन हा एकर सामने लग गयो यार। तहु मन दाई हो, सोचो समझो नहीं। ये पगला जैसे बोल दिस, अरे एक एक जोड़ी पैंट शर्ट देबो कि ता तुमन मोहा गयो। अरे दीदी बोल हो, दीदी राखी बांधी समझे। अच्छा। हाँ। वाकई में तोर पास क्वालिटी है यार। हाँ, क्वालिटी है ना। हाँ। चल तो भाई। हाँ। अब माता ला यहाँ विराजमान करथन। यहाँ। है ना? हाँ। यहाँ बलाथन, हमार रक्षा करही मोर भाई। हाँ, यहाँ आके रखिया नहीं बरी बनाबो। ए! रखिया वाला। रखिया वाला। चल, जय बोलाथन अब। हाँ जी। है ना?